स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस थेट शेतकरी ते ग्राहक त्यामुळे स्वस्तात मस्त शंकेश्वरी दोनशे दोन साठ रुपये बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये कश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही जिरा चारशे चाळीस रुपये धना एकशे साठ रुपये खोबरे एकशे चाळीस रुपये असल चवीच पारंपरिक चटनी बनाने पलूसा देखिए ऐसा है कि मथुरा हो काशी हो अयोध्या हो हम सभी के लिए बहुत ही पवित्र इस प्रकार की जगह है और जिस समय राम जन्मभूमि का निर्माण हुआ तो स्वाभाविक रूप से ये लोगों की अपेक्षा है कि श्री कृष्ण जन्मभूमि का भी विकास हो और मेरा विश्वास है देखिए जिस प्रकार से पूरे कानूनन हमारे राम जी का मंदिर मोदी जी के माध्यम से बना है उसी प्रकार से सौहार्द के साथ और कानून के तहत हमारे श्री कृष्ण जी भी विराजेंगे ये हम सभी की अपेक्षा है और आज हम देख रहे हैं जिस प्रकार से काशी विश्वनाथ में आज हम लोगों को नया कॉरिडोर तो बन गया लेकिन उसके बाद पूजा की भी वहाँ पर अनुमति मिली है तो एक बहुत अच्छा वातावरण देश के अंदर देखने को मिल रहा है और मैं बहुत साफ शब्दों में कहता हूं कि सौहार्द के साथ और कानून के तहत ये सारी चीजें हो रही है महाराष्ट्र की कैबिनेट भी बहुत जल्द जाएगी आप चिंता मत करिए पुण्याचे जे पोलीस आयुक्त आहेत त्यांनी मध्यंतरी गुंडांची परेड काढली होती संजय राऊतने त्यावर टीका केलेली आहे की ज्या पद्धतीने वाघड्यांवर हल्ला करण्यात आला त्यांची पण परेड काढणार कस अशी टीका केली कोण संजय राऊत कोण आहेत ते कोणी फार मोठे नेते आहेत कोणी योग्य नेते असतील त्यांच्याबद्दल मला विचारायचं संजय राऊतबद्दल काय विचार नरेंद्र मोदींचा नाही होतो आभारी अशी मुलाखत होईल कोई विशेष चर्चा नाही पंतप्रधानांचा एकोणीस तारखेला दौरा होतो तो दौरा एकंदरीत कशा पद्धतीने अजून अजून दौऱ्याची पूर्ण माहिती यायची आहे ती आल्यानंतरच आपल्याला राम शिंदेंनी नगरमधून लोकसभा निवडणूक लढण्याची तयारी सुरू केलेली आहे कुठेतरी भाजपमध्ये अंतर्गत वाद आहे का असं आहे की इच्छा असणं हे काही चुकीचं नाही आहे पण शेवटी सगळे निर्णय पक्ष घेतो मेरा विश्वास है कि पक्ष जो निर्णय घर तो राम शिंदे मान्य को सगे मान्य कर मुझे इतना ही लगता है कि उनकी गलती ये है कि उन्होंने उन्होंने ये कह दिया कि भाई आप राम जी का विरोध कर राम मंदिर का विरोध मत करो इतना कहना उनके लिए गलत हो गया और कांग्रेस ने उनको निकाल दिया क्योंकि कांग्रेस की नीति और नियत ऐसी रही है ये वही पार्टी है जिसने सुप्रीम कोर्ट में हलफनामा देते समय रामजी के अस्तित्व पर ही प्रश्न चिन्ह लगाया था तो बीजेपी का विरोध करते करते आप राम विरोधी मत हो जाओ